स्वागत है आपका हमारे YouTube चैनल में। कौन कहता है कि आप अपने सपनों को पूरा नहीं कर सकते? कौन कहता है कि आप अमीर नहीं बन सकते? कौन कहता है कि आप अपने बच्चों के सपने नहीं पूरे कर सकते? कौन कहता है कि आप ऐशो आराम के साथ अपना जीवन नहीं व्यतीत कर सकते? कौन कहता है कि आप जीवन भर गरीब ही रहेंगे? कौन कहता है कि आपको समाज में सम्मान नहीं मिलेगा? तो मैं आपको ये बताना चाहता हूँ कि वो लोग सब गलत हैं जो ऐसा आपको बोलते हैं, क्योंकि मैं आज आपको एक ऐसा मंत्र बताने जा रहा हूँ जो स्वयं देवी देवताओं का सर्वप्रिय महामंत्र है, जिसको सुनने मात्र से आपका जीवन कष्टों से दूर और धन से भरपूर हो जाएगा। लेकिन शर्त ये है कि आपको इस मंत्र को पूरा सुनना है, लगातार 30 मिनट तक, सुबह और शाम 45 दिनों तक। यदि आपने इस मंत्र को पूरी श्रद्धा के साथ सुन लिया तो आपके जीवन में बदलाव होने शुरू हो जाएंगे। आइए चलते हैं महामंत्र की ओर। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं
कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा।